जय जोहार संगवारी हो, आज मैं आप मन करा शेयर करने वाला हौं बहुत ही स्वादिष्ट अउ तीखा मोमोज के चटनी। आज मैं आप मन ला बताने वाला हौं कि कइसे हमन बहुत ही आसान तरीका ले मार्केट जइसे मोमोज के चटनी घर म आसानी से बना सकत हन, ओ भी घर म रखे कुछ सामान ले। अउ एला बना के आप मन एला महीना भर तक डिब्बा म भर के रख सकत हव, अउ जब मन करिस समोसा, मोमोज या फिर पकौड़ा के साथ खा सकत हव। काफी स्वादिष्ट लगथे ये चटनी हर। त चलो देखथन एला कइसे बनाथे। मोमोज के तीखा चटनी बनाए बर मैं हर 10 से 12 सूखा लाल मिर्च ले हौं, अउ एकर ऊपर के डंडी मन ला मैं हर बढ़िया से तोड़ ले हौं, अउ साथ म मैं हर 8 से 10 मीडियम साइज के टमाटर ले हौं, अउ एला मैं हर ऐसे दू भाग म काट ले हौं। अब हमन एमन ला उबाल लेबो। एला उबाले बर सबले पहिली हमन कढ़ाई म पानी डाल लेबो। अउ पानी डाले के बाद हमन गैस के आंच ला बढ़ा देबो अउ एकर उबाल आए के वेट करबो। पानी म उबाल आ चुके हे। अब हमन एमा लाल मिर्च अउ टमाटर ला डाल देबो। ये हमन सब ला बढ़िया से डाल ले हन। अब हमन एला ढक के 2 से 3 मिनट बर ज्यादा आंच म ही उबले देबो। 3 मिनट के बाद हमन ढक्कन ला निकाल के चेक कर लेथन। आप मन देख सकत हव कि टमाटर अउ लाल मिर्च ह बढ़िया से उबल चुके हे अउ टमाटर के छिलका भी बढ़िया से अलग हो चुके हे। हमन ला टमाटर अउ मिर्ची ला बिल्कुल अइसने ही बढ़िया से उबाल के तैयार करना हे। अब हमन गैस ला बंद करके एला निकाल लेबो। ये हमन एला प्लेट म निकाल ले हन। अब हमन एला थोड़े से ठंडा कर लेबो, ओकर बाद हमन टमाटर के छिलका ला अलग करबो। टमाटर ह हल्का ठंडा हो चुके हे। अब हमन एकर छिलका ला निकाल लेबो। ये हमन सब टमाटर के छिलका ला बढ़िया से निकाल ले हन। अब हमन एमन ला जार म डाल के पीस लेबो। हमन ला एला बढ़िया से पीस के एकर एक चिकना घोल तैयार करना हे। अउ ये देखो संगवारी हो, हमन एला बढ़िया से चिकना पीस के तैयार कर ले हन। अब हमन एला बनाना शुरू करथन। सबले पहिली हमन कढ़ाई म 2 बड़े चम्मच तेल डाल लेबो। तेल हल्का गरम होए के बाद एमा थोड़े से बारीक कटे हुए लहसुन डाल देबो। अउ लहसुन हर हल्का भुंजा जाही, ओकर बाद एमा थोड़े से बारीक कटे अदरक डाल के चम्मच चला लेबो। अब हमन एमा 1 चम्मच सोया सॉस डाल लेबो। हमन ला ये समय गैस के आंच ला कम रखना हे। अउ अब हमन जो टमाटर मिर्ची के पेस्ट तैयार करे रहेन, ओला एमा डाल के बढ़िया से मिला लेबो। हमन ला एला कम आंच म ही पकाना हे, काबर कि एहर बहुत जल्दी पक के तैयार हो जाथे। अउ अब हमन एमा स्वाद अनुसार नमक, आधा छोटे चम्मच काली मिर्च के पाउडर, 1 छोटे चम्मच शक्कर। शक्कर हर खट्टा ला बराबर करथे, त आप मन एमा हल्का सा शक्कर तो जरूर डालहू संगवारी हो। 1 छोटे चम्मच विनेगर, अउ अब लास्ट म हमन एमा डाल देबो 1 चम्मच कश्मीरी लाल मिर्च। एहर बिल्कुल भी तीखा नइ रहे संगवारी हो, एला खाली कलर बर इस्तेमाल किए जाथे। वैसे एहर आप मन के इच्छा हे, अगर आप मन ला पसंद नइ होही त आप मन एला छोड़ सकत हव। अब हमन एमन सब ला अच्छा से मिला लेबो अउ मिलाए के बाद हमन एला 1 मिनट बर अउ पका लेबो। हमन ला एला पकाए म पूरा 2 से 2.5 मिनट के समय लगे हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो कि हमन के मोमोज चटनी ह कत्ता अच्छा से बन के तैयार हो हे। अब हमन गैस ला बंद करके एला कटोरी म निकाल लेबो। आप मन देख सकत हव कि हमर मोमोज चटनी म कत्ता अच्छा लाल कलर आए हे। एला देखते ही आप मन के मुंह म पानी आ जाही। आप मन एला बना के मोमोज के साथ खा सकत हव अउ साथ ही साथ ये चटनी ला आप मन समोसा, बड़ा या फिर पकौड़ा के साथ भी खा सकत हव। सच मानव संगवारी हो, बहुत ही स्वादिष्ट लगथे एहर। त आप मन एला एक बार जरूर बना के देखो अउ एला बना के आप मन एला 1 महीना तक डिब्बा म भर के रख सकत हव। एहर बिल्कुल भी खराब नइ होय, बस ओमा हल्का सा तेल के मात्रा हर ज्यादा होना चाहिए। फिर आप मन एला काफी लंबा समय तक रख सकत हव। आशा करथव आप मन ला आज के मोर वीडियो हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक अउ शेयर जरूर करव। अउ अगर आप मन मोर चैनल म नवा हवव त जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब कर लव अउ सब्सक्राइब करे के बाद घंटी वाला बटन ला दबाना झन भूलहू संगवारी हो, ताकि मोर हर रेसिपी के वीडियो आप मन तक सबले पहली पहुंच सके।